तनी मन हो जाता हमार। हे जा बारू हो दुल्हन हम तारा घर में खो जातानी कने ना कि तनी अपन हो एथुआ बड़का खचोला दे तो हम बकरिया बियाइल बे बच्चा तो पे खाती के हम मंगा ले बक्सर ले ए दीदी नहीं खाने बेरा अरे उल्टी करत रहू ठीक है हो हाय दीदी खाने कैसे मन हेने के बैठो ना आराम कर कहीं आबो अरे का बैठी दिया तो घूमने ना चल आबो ना आबो नहीं रोरा के बताबू ना बैठा है का बात बताओ अरे का कहे दीदी देखी ना तो तनी तनी चल के हमरे के दिखा देते हमरा कुछो पचते नहीं के खा तनी तो उल्टी हो जाता पूछो नहीं के पचो ना हो तनी पानी नहीं के बुखार उखार नहीं के ना ना जी कन कोसे तो मन भर खाली चटक मटक खाए के आ तनी सब खटा खटा खाए खाली मन भई रहत पता ना का जानी न कि ई होत आटे 1 महीना से ऐसे बस करब हम समझ गनी कि तहर काहे गाने होता टे काहे दीदी माई बने वाला बारू तब न होता टे कि यही गाने होता टे साचो लइका होगला के ये पहचान उल्टी होखी खट्टा खट्टा मन करी खाए के मन करी न कि खाली सूती माने खूब निमन निमन चीज खैती दीदी तीता बुखार के दवाई खेले बनी कोनो से दिक्कत ना न होई बुखार के दवाई खा ले बारू ज्यादा भगवान जी से माना कि कुछ मत होके ना ऐसा ना में दवाई कर जाला एकर दवाई अलग होखेला माने उहे दवाई रहला लेकिन डॉक्टर ले मीठा दवाई कह के मांगल जाला हमरा कुछ ना समझ में दीदी कितना हमरा खुशी होता है दीदी कुछ सुन के सुना ना ठीक बटे देखो हौसले घर बसेला भगवान देखो लोग तो के आदमी ताना मारत रह कहत रहला तो भगवान सुन लेना ना यही ले कहाला कि कोनो काम न औ जाए के ना करे के चाहिए आगे पीछे सबके भगवान देवेला बर्दाश्त के लिए मेरे रो देखत रहनी है ना मरत बे हम देखत ना रहनी हो तो हर नंदी तारा के कैसे कैसे बोलत रहली कहत रहली जान तारू लड़का के करल तो शरीर पर अपन ध्यान दियल जाला खूब अच्छा अच्छा चीज खाई जाला निमन निमन की लड़का खूब सुगर सागर होखिया स भारी चीज ना कोनो उठावल जाला जान तारू बुनी बरखा होखेला तो चलल जाला पाक में तो गोड़ माने अपन आस्ते आस्ते रख के चलल जाला संभाल के न तो जान तारू एने ओने एतु हो जाला दिक्कत ज्यादा हो जाला तब अपन शरीर पर ध्यान रखियो हम पूरा ध्यान रखब काहे कि कोनो चीज मन करी खाए के मर्द ले मंगा के कुछ माने अपन खा लिह ऐसे कि ओहे लइका लड़चुआ होलन सा ना मिलेला तो जनलू हां जानते नहीं हमरा का खाए के मन करता नीम के पतई पता ना का नीम के पतई मन करता खूब खाई खूब ना तो वो खाइयो नीम के पतई देखो अब माटी खाए के मन करता ये तो चीज हमरा खूब मन करता नहीं तो माने माटी या हम इकड़ा ना कम खाए के मन करेला सोन से लेकिन कहे का मतलब कि लार ना चुए लेकिन हेतनिए मटिया कहिए बाकी खा ली दीदी हमार कितना खुशी होता जी अरे हमार बुचिया होके करे तो हम तो खूब दियरी खइले रहनी हो हां तब का जानत रु दियरी खूब खइले रहनी नुकसान नहीं करे खइला नुकसान करेला तू मत खइ हम अपन हमर भइल तुम बताओत न बनी डॉक्टर मार हमरा के बोलत रहन स ए दीदी जानत नहीं खून पानी बना देवेला होता है दीदी जानत नहीं अरे खुशी के बात में तो खुशी ना होई कहां गल बननु हो मरदा तो हमर सास ना रही तो गुजारा हो गयो रही लेकिन जानत नहीं आज सास रहती तो सच में 10 साल केहू ना गुजारा करवाई त हमरा के कहां खेदले रहती लेकिन कोनो बात नहीं के दीदी भगवान देर से सुनलन आ तार मारदा का गल बनो के गए चिला तरी स तू अकेले पर खूब रखल सही का कि जेकर जेतने रहला ओतने मुंह बोले रहेला जी गैया घरे बैसे तो दूध नहीं खे ना किने के पड़त नहीं तो बात बटल सुन चलो भगवान आपके कहता नहीं क्या करो भू हमार दे दिनिया के बड़की के ना जी जी कहत कहत आदत पड़ गई बा चलो भगवान तोरा के जल्दी बेटा देस की आए तोरा गावे तोरा घरे सोहर घर गावा मिठाई उठाई खाई जा जरूर काहे ना दीदी अब बात ठीक बेटा हमरा के खचल बना देबू बाटे हो जा कब अमरुदी बचे मिली चल तो तनी बकरे के बच्चा बड़ छै तो हम लिया के दे दे ना तो देखो हम बक्सर से भेज के ना जाई ना कोनो दिक्कत हां अपन शरीर पर ध्यान दिया ठीक ना तार नंदी नहीं खिलो कथो कोई ले ट्यूशन ना हे बरम बाबा कितना तो पुकार सुनलो देर से आज हम मर्द सुनियन त कितना खुश हो जाइयन साला हमू लइका खातिर तरसत रहनी हन के हमरो के केहू माई कहो लेकिन ज्यादा भगवान सुन लेलन और केहू हंसत त हंसे ना दो एही से सबूर रखे के चाहिए हमें अगर सबूर रखबू ना तो बहुत कुछ देखे के मिली बस खाए के ना चाहिए कि हां हमरा होई नहीं के होत होई नहीं के होत ई सुनियन त कितना खुश होयन एकर पापा ओयन त खुशखबरी बताई उकरा के बाप हमारा तो बड़ी गर्मी होता है यहाँ से आए तो कहन के हमारा गोरू में ना कूलर लगाए कहे कि अब गर्मी बर्दाश्त नहीं के होता नाइटी दूगो मंगवाए के बाद नाइटिया पहन के रहम ना तो गर्मी ना बर्दाश्त होई तो का हो एजू का करू बड़ा खुश बारू बड़ा का बात बा काहे ना खुश होके जे भगवान जब काहे कभी हमरा के खुशी ना दिहन का अरे का बात बा बोला ना सुनम ना
तोरा से बर्दाश्त नहीं खुशी है समझ रही अरे एनी ओनी घुमा के काहे बात करत हूँ सोझे बतावा ना का बात बा हमार कान तरह से गुड़ा का बता बोलो ना कौन कुछ कर बा तोरा पापा बने वाला बा का? और हम माई बने वाला बा पापा हम बने वाले बानी अरे दादारी हमके खुशखबरी सुना के तू कितना हमके खुश कर देली बाप रे बाप जात नहीं गांव बहुत खुश में मिठाई बांटा हम ठीक ना अरे बाप रे बाप लइका पापा बने वाला बानी हम लइका उके वाला बा हम जात नहीं गांव में सुनो जात नहीं हम दोस्तन के बता देबे ठीक ना कि हम कोई साल हो गइल चला दोस्तन से मत बताई ठीक बनाओ भैंस उसके चलाए को कुछ चलाई कायू को हमरा करे के नहीं के दो काम चार गो दोस्त बड़ा सा खास टिंकुआ बाटे ऐसे के देखिए हमरा गोल से अब चलो नहीं खे जाता गर्मी बर्दाश्त में दू गो नाइटी पहले मंगा दी ठीक बा ठीक बा तो मिठाई उठाई के और बोल न दी घर बना में के। लिया के अनार उनार सब रख दी काहे कि बच्चा कमजोर बाटे ना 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 धन कोनो दिक्कत नहीं काम धंधा अबे मत करियो ठीक ना आराम से रहियो ठीक ना घर में माई बिया काम ना ना करम त के करी माई रह कहां बाड़ी अरे बहिनिया करी ना का दिक्कत और बाटे बहिन के तो ट्यूशन से फुर्सत मिली तब ना चला बहन ये पढ़त या कोनो दिक्कत नहीं के काम धंधा करवाई तू मत करियो ठीक है ठीक बा हम जाते नहीं मिठाई के बना देबे हम करी हम तो ठीक है ना करी तब कर चलो कोनो बात नहीं है ठीक चल अरे बाप रे बाप हमारा लड़का होता हम पापा बनने वाला बनी कितना खुश बढ़न ना हम जानत रहनी अब ना हम सच में बोलत रहनी अब हर शौक हम पूरा कर लेब हम तो जानत रहनी कि हमर जिंदगी एकदम झंड हो गइल बाटे लेकिन अब तो हम हर जौन कहम ई तौन लेके करे ना हमर पूरा ही उम्मीद बा काहे कि लइका के जब ना भइल त इतना प्यार करत हन जब हुई त कितना प्यार करियन अब एक जानी के झेले के बाद खाली बस जितना अब सुनले बानी ना अब सब बदला लेब हम काहे न कि हमरे हम है इंसान के रो रो के घर में बितैले बानी अरे हमरो दिन आई और हमार दिन आई का हमार दिन तो आ गई अब हम बदला लेब न कि हाँ कैसे का हो गल इनका के तो ऐसन भटम न ऐसन भटम कि हमार जिंदगी भर नाम ली हम जब ले जियन कर मोटाई झाड़ब अब बहुत खा खा मोटाइल बड़ी खा खा के चरबियाल रहत रही खटिया तर बैठ रहत तुरंत रहत रही भाई के बतावत रहत रही शादी कर ले भैया दहेज मिली अब तहार दहेज लिया छोड़ाई हम देखा बियाह का चीज कहाला ना अब तारे के बाना का करत हुआ हमार मोबाइलवा कहाँ रखले बड़ू हे जब बैठल बड़ू तो हम मोबाइल के चलावत नहीं रो मोबाइल तरफ घरे में देले हां कैसे बोलो तो केहू के माने कहाँ रखले बड़ू मोबाइल हमार तो हम रो थोड़े देखिए हमारे के ज्यादा नहीं के बोले के ज्यादा हमरा बात नहीं के करे के केहू से हमरा बहुत कम और इशारा में बात करे के हमरा डॉक्टर मना के लेबा डॉक्टर मना के लेबा का बात बा कि डॉक्टर तो बीमार बड़ू का ना अब बीमार नहीं थी ठीक है ना तब का भइल बटे अब का रो के बताई अब बता दिन तो क्योंकि नजरो लाग जी तो हम का करम नजर लाग जी कौन ऐसा बात बाकी तारा पर नजर लाग जी डाइन उनका तारा नजर में लोग जाना तनी पूछे जी कितना लोग के कान हो ना कितना लोग देख देख जलत रहे हमरा के लेकिन अब टेंशन नहीं लेबे के भगवान लोग पुकार सुन ले बन जाना तनी रौरो इतना खुश हो हमरा सुन के मत पूछी रो भैया डांस करत रहो लोटे लगम खुशी के मारे पूछी का अच्छा कौन ऐसा खुशी बा कि भैया डांस करत रहा रौरा ना लगम हुआ बनने वाला बनी हुआ बने वाला बने कनी है ना कि रो बहुत खुशी होई और हमरा अभी भी पता बा रो बहुते खुशी होता अंदर से भले रौरा ऊपर से जे अंदर से बहुत खुशी हो रहल बा रौरा हाँ एकदम खुश बने हम का बोली ठीक बा दा मोबाइल हम जाते रुबिया अरे छोटिया घरे हम जाता नहीं अब छोटे घरे का कर जाता नहीं हम जाते बोलैले भी हमरा के तनी भेंट करे देखी बुची जी हम साफ बात कही ना ठीक बा और भौगाई उचिला तैसन अब रो घूमल फिरल छोड़ी रो अब बच्चा नहीं की माने लड़का होके बता कपार पे चके रहबू का ए, जोन सुनी को पहले हमने काम करो बैठी पहले बैठी बात करी हमरा से का कहत रू बोला बोले ना बात नहीं ना और आवाज नीचे करके हमरा से बात करी ठीक बा आवाज हमरा से बर्दाश्त नहीं क्यों ऐसी चिड़चिड़ापन होता हमरा माने हाथ ना तू कपार पे चक गेलू पोस्ट पास के बड़ कर देनी मैट्रिक तक पढ़िए ले लू अब का पढ़बू अब का स्कूलिया के पीछे जाके पढ़बू अब माने मैट्रिक तक पढ़ने नहीं हो गई आज भी काम से मतलब रखी बस काम करी हमरा काम डॉक्टर बना गेले बच्चा खातिर हम कुछ भी कर सकी ना रो समझ गई ना चाहे कि कुछ जान भी ले सकी ना बच्चा खातिर काहे कि हमर 10 साल पे बच्चा भइल बटे और एक खातिर हम कुछ भी कर सकी ना चुपचाप काम करी रो पढ़ाई लिखाई छोड़ी ना बोल फिरल माने तारा बच्चा के चलते हम पढ़ाई लिखाई अपन छोड़ दी कदम काहे ना रोक ले जी काहे ना जमा लड़ाई हमरा साथे जितना फिर बोल दम तो काम कर लेती रोड़ा जाके बोलते से जाके लेहन डाली चिल्लाते स जाई जैसे ठीक बा जाता नहीं तहार तो अब झनकल पटकल हम छोड़ाई तू जानत का बारू हमरा के बहुत झनकल छोड़े बहुत राजा मस्ती कली हलू पढ़ाई कली हलू अब तर बाप रे भैया से कह देलसिया अब भैया इनकर कहत रन कि अब इनकर बियाह शादी
देवे देम कुछ हो हमार लइका काहे गरीबी में पली एगो कौड़ी करा के ना देबी का जाना तरी हमरा के ई डाढ़े डाढ़े चले त पाते पाते चले हम समझत नहीं कि बस खाली जुगाड़ लगाओ तनी खाली कर घर से हम निकाले के अब एकर व्यवस्था त हम क के रहम पर का करी हमरा कुछ समझ में नहीं के आवत हम तो बुलाइए गई नहीं बात फोन करी तो हेलो हाँ माई गोल लागत ने का होता का होता हो बैठल बनी दुआरे पर का तबीयत ठीक नहीं का ना ठीक बनी तू अपन बतावो तो मेहरा के बोलत रे अरे सूत के उठली हो और सब ठीक है मैं और ठीक है बस सुरन है कि कोनो नया समाचार बता है हाँ माई बाटे 2 महीना के चलो यहाँ कहत रहनी का हाँ दिन पाहुन फोन कइले रहली का करबो अब तो डॉक्टर माना के टेंशन ना लिया अपन खाइयो पियो होय देबो तरे होय ने परेशान करती से बोलेली से तो सलाह क के बोलली से तीनों एक साथ हम ऐसन दे पे पैसे गइए हेलो बोला ए माई जाना तरे हम चाहत न का हमार का कहीं माई इतना 10 साल पर हमार पेट में लइका पड़ल बाटे हम नहीं कि चाहत न कि हमार लइका पर बुरी नजर पड़ लेकिन हमरा पीछे न लाग गइल बड़ा से दुश्मन समझ गइले ना सब दुश्मन नहीं खे एगो हमार नंदी दुश्मन भी है कुछ भी कर सकेले हमार बच्चा खातिर लइका हां लइका फइका हो जाएगा किए कर तोरा के लइका फइका हो जे के बात नहीं खे ना माई उ होखे दी तब न के होई कोहल का चाहत रही बता ए माई हम एकर शादी करावल चाहत तनी कहीं ते लइका देखना हम कहीं एकर शादी करावल चाहत बस चाहत कि चल हम संभारे काम का लइका पेट में तो काम ना करला आदमी के कहला अरे बुचिया हां कहत नहीं कि अभी जगन बन बबन चाचा के हां शादी नहीं के भाई अभी कहां जब तक कातना कुल धन दौलत भरल बा लइकिए नहीं कि समुंदर के मिल ए माई ते तो हमर टेंशन दूर कर देले एक बात कही का बोला अरे उनका सब चीज बोला ही बा का प्रॉब्लम बा उ कुंवारे ना बड़न अभी हां तो कुआरे बन की बुचिया को का बोल ना ना होके तो बियाह करा देना ई नहीं ले नंदी से ना हां अरे उ घर और संभाल ली हम करा देतनी ठीक बा ठीक है बाकी मारनी मारदा ले कही हो कहीं खिसिया लोगन तो अरे तू एक टेंशन मत ले कुल हम कर ले ठीक बा ते एक काम कर ते बूढ़ा से जाके पूछी है कि शादी करी हन अरे पूछे का बा हमारा लेकिन खुद आके बतिया तो कि भौजी देख तू अपन नजर तन कोनो लड़की न कहे बाबू लड़की नहीं कि हमारा नजर अब तू बेफिकर रहो ठीक बा हम शादी के बात करम इनकरा से इनकरा भैया ले ठीक बा अब माई देख कोनो बहाने बस के शादी को के हटावे के बा माई कहे कि देख हमर लड़का पर आँच मत आवे हम जान गेल बानी तू कुछ भी पिया सकेले हमर लड़का खातिर ठीक बा ना अरे पागल तू बस अपन मर्द ले बतिया के फाइनल कर एने से हम सब फाइनल कर देतन तू तोरा टेंशन के ले हम 10 मिनट में फोन करत तनी ठीक बा जल्दी करी हम हां 10 मिनट में फोन करत तनी तर हम उनके घर से घूमी आओ तनी कौन उपाय करी अब तो उपाय इनकरा के मनावे के पड़ी कोनो आइडिया कौन उपाय काय टेंशन में बड़ो का बात बा दुखाता जी दवाई क्या दी अरे का ई दवाई से दर्द ना ठीक होई जी अरे कौन बात बा जी बताई सुमन दीदी के का चीज टेंशन बा जी का भइल बा माने सुमन दीदी के पूछी से का टेंशन बा शादी से बताई पहले मैं छत पे चढ़ रही हा तो का तरी नो ई बरा एक तरह पूछी के उसे प्यार कर ली का अरे ई कौन बात बोला तोड़ हम समझ में नहीं क्या देखी झूठ नहीं क्यों बोला ठीक है केहू संगे देखली है तबे बोला तड़ी यदि पूछी अरे हमार बहिन ऐसा बात सुनी पहले अरे का खाली बहिन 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 का करी हमार बहिन करी जते नहीं जब हमारे घर में बानी त का करी हमारी लोग पढ़ावल लिखावत बानी हम कहानी जी हमने की पढ़ल लिखल का माने हमने की पोस पास के बढ़ के लेगा माई तो हती जी तो मर गइल कोइले बाड़ू हम जानत मानत नहीं लेकिन बहनिया पढ़ लिख ले बात सुनी पहले का बात बाटे कहत रहली है हां कि कोनो लड़का से ई बात अरे तू हमारे बहन के बारे कैसन बोलते रे हां ढेर बोलबी तो अबे जवान पीस ले बबे हम कह देत नहीं हमार दूसर देह बाटे समझ गनी ना अरे हम रहम ना उ रही देख ले हमार बात मान लीजिए हम का कहत नहीं रखे झूठ बोलतनी हम झूठ बोलतनी हम पेट में बच्चे हम झूठ बोलतनी अरे ना ही रे लेकिन तू ऐसा काहे को उहे तर कहियन इतना दिन से हमरा घर से उनका कितना चलेला उहे तर कहियन कि माने उ का बात बाटे उ
कौन से बतिया देख बेटा न कह तरीके कनिया ना को तो शादी बियाह कर दो हम देखनी है भेंट करत समोसा बोले खत्म के 2000 ठीक बना उनका घर के पीछे पकड़ ले बड़ी तो तू का कहल चाहत रही बता। हम ही चाहतनी कि देखिए हमार बहुत साल पे देखी 10 साल पर पेट में लइका आइल बा और हम टेंशन लियल नहीं की चाहत अगर उ भाग जियन तो हम तो जियम ना भाई हम तो जीते जी मर जीते से कहतनी। अरे ऊपर अभी उम्र नहीं खेबले तू काहे अबे ना बिया अभी उम्र नहीं खे भाई बात सही कहतनी अभी बात बियाह सही? भरे तक 4 लइका कमाई भई रहती समझ गनी ना उम्र नहीं काहे खे उल्टा सीधा बोलत रे। अभी पढ़े लिखे को उम्र अभी भइल बाटे। पढ़ा लिखा का इनको इंजीनियर बनन का देख हम ना बियाह ये शादी बड़ी ना ना। करब ना करब का बियाह शादी ना करम ना हाँ, ना करम। लइका का मुंह देखो तो हमर बात बोरी। मानो हटी जा हटी देखा का खत्म कर दो मुंह तो सन में कुछ ए रानी। मार के खत्म कर दी करे ना ना ऐसन मत हमार बोल। बात ये बोले देखा, हाथ कि जोड़ा के तन घर में देखा, ज्यादा लइका मुआइल बातिया मत बोल। और खत्म हो जा पेटे में साला बहिन के लेकर रहो ममता सुना ज्यादा ममता ममता खइले बा ज्यादा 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 हमर बीपी एकदम से हाई तुम्हारे बात मानम ए ममता ए तुम्हारी बात मानम जोन कहू देखो होकर बात सुन के हमर बीपी हाई भइबे को रात बात सुन के कौन बात मर दे विश्वास करी हन अरे तारी शांति शांति हो को ममता शांति जेवन कहू तेवन हम करब बोला ना बोला लेकिन लइका के हम बारे उनका में बियाह कर चाहतनी बस रवा जे सोचे के बस सोची बस उनकर शादी कइल हम चाहतनी चलो ठीक बाटे लेकिन आज के बाद लइका के बारे में मुआवे आ जिया वाला बतिये मत करिया तू। रौरा कुछ के टेंशन मत ली हम उनकर माई बराबर बानी पोस पास के बढ़ के ले बानी ठीक बा हाँ, ना मानतनी। और हम शादी उनका ठीक करतनी ठीक बा अपन नैहर से शादी ठीक करतनी चलो, बहुत ठीक अच्छा बाटे। लड़का बाटे और लड़का पढ़ा लिखल बाटे ठीक बाटे ओकर बहुत ज्यादा धन दौलत बाटे मतलब वो बहुत अमीर मतलब लड़का बढ़िया लइका बा ना आ कितना उम्र बा लड़का भी पता बा अभी को शादी नहीं भइल कुंवार बा तो उम्र का पूछतनी जी कुंवार बकर बियाह नहीं के भइल अभी अरे भाई हमहू देख ली तो हमहू सबूर हो जाए रौरा से सुंदर बाटे इतना बात याद रख ली चलो ठीक बाटे आ सुनो आज के बाद हमारा लड़का के बारे में गलत शब्द बोलल हुआ मुआवला जियवला के ना तो हमारे से बुरा ये क्यों ना जी होई। देखिए हमरा शौक लागल बा 10 साल पर भगवान हमरा के तेरे पड़ा तो ना, नौकरी ना। बताई कि ही करे को टेंशन सुनल अरे जाए यार दूसर के बोलत तो बोलत तो बोले ना दे बेलन अगर मान ली के लेके भाग जाए तो टेंशन में रो हो जाए हम हाँ। टेंशन में हो जाए खाना ना खाए फिर लड़का के का होई देखी जी ए लड़का के ले आवे के बा हमनी के बाजिन के नाम सुना एक बार पापा कहे के मन बा ना हाँ। उस पास के बड़ क दिन जाना बियाह शादी क दिन जाना हाँ ठीक रहे शादी बियाह क दीजिए ठीक बा कौनी गांव का लड़का हो हमरा नैहर के अच्छा ठीक है ढेर दूर के लड़का ना हम देखले बानी ना हमरा विश्वास करी नाम कहा? उनकर नाम हटे बबली ठीक बा अच्छा। बबली नाम है बबन बबन कहालन लेकिन अच्छा, बबली नाम ठीक बा, बाटे। प्यार से लोग उनका के बबली कहेला चलो ठीक ठीक बा बाटे छोटा सा नाम बाटे लेकिन मस्त लड़का तब हम हम का खराब करी नहीं हम के का करी रौरा कुछ नहीं करी उनके कुछ नहीं के देवे के सब चीज ओकरा घर में यानी कहत रही ना आ कि सड़ी उड़ी को नहीं के देवे के सिर्फ का कह दी एगो शादी के खाली साल लिया दी उनका के ठीक बा चलो ठीक बाटे खुद कहला हन ना बबुआ मन हमनी के घर के बाथरूम के नाम सुन हम खाली तो चौक दे समझ अरे कितना बड़का बाथरूम होई जितना है रंगना बा ना इतना बैठल बानी उतना तो उनकर बाथरूम बाटे जी बात करत तनी अभी आँखिया बन कर ना ओकरा में पता बा का करम ई बतिया रो बोली सबने अरे इतना बड़ा बाथरूम बाटे जाना तनी जैसन घर बनो वैसन लैट्रिन बाटे उनकर वैसन वैसन बाटे उनका घर में बाप रे तब तो दौड़ दौड़ के साबुन ले के पड़त होई बार बार जाके हाँ उसे आँखियों बंद करके साबुन आदमी जाला से ले आवेला उ कुछ करेला वो अकेले में झूलत रहेलन घर में बहुत वही ही ज्यादा बाथरूम में अब मान ली कि बाथरूम बा लैट्रिन बा सब घर में बाटे भरल बा वही घर में सब कुछ वही जो खाना बनी वही जो रोटी बनी वही जो सब कुछ बनी वही घर में आराम कैसे करोड़ा का खा जा हुने खेत में बैठे खातिर ना लागत ना ना ऐसे कौन बात चला भाई बढ़िया घर में देखले बड़ू हमर बहन के हम बियाह देखी शादी बुरा ना बढ़िया सोच घर में सकी ना अपन आराम से रही हम शादी फिक्स कर देतनी चलो ठीक बाटे। 2 बजे ले शादी जस आ ठीक बा हम बाजार जातनी आ साल खरीद के लेके आवे ठीक हम बाटे सोचतनी खराब नहीं के सोचत ना चल जाई रो अरे चारे हमार धन कितना निमन सोचत हूं हमार बहन चल जे बियाह शादी कर चल ठीक है बा कोनो बात नहीं के बाप रे बाप कितना पापड़ बेले के पड़त उतना जितना ई ना पेल ले होई भगवान जी कहती माई से ना हेलो हां कौन है ना माई कि कल न 2:30 बजे के बेरा में सुनत रे सुनत हो कहाँ रख ले मोबाइल अरे बोलत रहे त खेत अरे में से कुछ काम करते नहीं बोल कौन है ना आ कि 12-1 बजे के बेरा में ना उनका के कोनो लड़कन के संगे भेज दी भगत भाई संगे भेज दी है ना ठीक है बेटे हम भेज दे सुनो बोल अरे वो सब हम बतिया ले ले बनी हो तू जब कह तब हम भेज दे कौन है ना कुछ पैसा मांगे है ये तुमको बिया होई हाँ तेरा पैसा बता का करी चल 50,000 मांगो काहे 25,000 50,000 एक कमा उगरा तू कुआर लगे से बिया करावत नहीं आहे तर लेली हन
मैंने हम 50,000 के कहब, 25,000 तू ले लिए, 25,000 हम। तो भगतो मनी हन वो कहन के हमरो के 5,000 था तो ओही में सुंकुरो के देख पड़ो तो लालची चल अपनी में से 2,500 दे दिया, 2,500 हम अपनी में से 5,000 हो जाए। ठीक बा तो पैसा ले लिए पहले बुढ़ा से पैसा लिए ठीक बा ना। तो हम क्या करी, पहले पैसा ले ली तो हां भेजी। पैसा लेके भेजिए तो बुढ़ा बियाह के भुला जाई। ई तो बात सही कहते, मेहर के मुंह देखते भुला भाई जाए। के पैसा तो ठीक बा तो सुनो सब तैयारी कर का एकदम छठ हम का करी, कमाई हुई है का कि उन तैयारी हम करी, हम भेज देता निकुल कपड़ा लता पहना ओढ़ा के। जो भी बा ठीक बा रखिन तब हाँ रख। चल यार पैसो भी आगुल सदी होरी गोइबो के सब छोड़ भगत ऐसा ले जाके हमरा के फसल में ना दू। अरे तारा का मारने बतिया वाला खुश रहो। भैया नमस्ते नमस्ते। ओढ़ा के चुनरी टेंशन मत ले, तोर भाई बा ना का करी। भाभी सूट पहन के आइल बड़ी। भैया के देन हटे कोनी नाइटी ले तो सूट किन ले के सूट पहन के चला। ये भैया ये का होता हो चुनरी और होते जा। देख बहन तोर आज बियाह होता, शादी होता, हम मजबूर बानी बहन, देख कुछ हम ना कर सकीला। हो ई तू का गोदड़ भैया का देख बहन हम मजबूर बानी, हम कुछ सुन ना ना कर सकीला। हमार बतिया दुल्हनिया हो। भाभी ई का गोदड़ भाभी। अरे तो का कमी बहिन का में जी अरे हमारे को बताओ ना दुल्हनिया हो। भैया सोचे के जाई ना भाभी। देख बहन तू हमार इज्जत और लाज देखा बचा ले हमार। सुना यानी हमर जिंदगी सुना बचिया। अरे तारा आँखिया भड़क के रहल, तारा लौकल है ना हे लइकिया जो खइबा बुढ़ावा ये हो। मम्मी जी रो समझाई ना मम्मी जी हमर भैया भाभी के। कुछ ना कर सकीला। अरे मजबूर के का बात पटे हो, जकर आँख ना रहला उ न लूल लगल ओकर तो मैंने लंगल ले बियाह करा दे भैया। गिरा बड़ा करा दे ठीक बना। हां ठीक बा करा एक भैया बहन हम मजबूर बानी। हेलो इनके बोल चालते ही भाभी अंदर का कोई रे भाभी। देख चुपचाप तू चल, चुपचाप तू चल, जाए दे एक दिन आगे तोरा जाए के बना। हाँ हाँ सिंदूर बात भैया मेरे कमर के मेरे अंदर से कौन गलती कर दे रही गलती नहीं थी मैंने, चल हम पढ़ाई लिखाई सब कुछ हम करत रहे, लेकिन क्या करें हम मजबूर भाभी ऐसा मत करो भाभी। कॉपी करके ना तू ही बताओ ना भाभी हमरा भाभी की जरूरत हम का कर सके नहीं बच्चा ओढ़ा भाई जाला बहन कर ले कर ले। झगड़ा के जाए अपने घर दुआर। हमर जिंदगी काहे बिगाड़ देना भैया। ना तू संतूर हो हां डाल हां थपे पिटा लो मंगलम भगवान विष्णु मंगलम करुणानिधि मंगलम वाणी मंगलाय जनक बड़ा शुक्र हो। घबरा मत। बहुत शुक्र हो के भाई में बूढ़ बड़ा इनकर अब झटपट कर विदाई कर दे, अब का करे के बाटे। चलो हमरा संग रहे के बाद राज करबो। भगत जी के पसंद पर खुश बान हो। जाए दे मत